राम राम सा, शर्मिला मारवाड़ी रसोई चैनल में आपरो भळे एक बार स्वागत है। आज मैं थाने इण वीडियो रे मांयने चटपटा अमरूद बणावणो तरीको बताऊं। ए म्हारे बाड़ा रे मांयने पाक्योड़ा अमरूद है, पेड़ पाका अमरूद है, इने म्हां जैमफळ बोलिया करां। जैमफळा, इण मांयने जो मसालो नाखां वो है धोळो लूण, राती मिर्चो, काळो लूण, पीस्योड़ो जीरो। हेंगूं पहला अमरूद ने काटां। मैं धो ने लाई हूँ, अब अमरूद ने काटांला। अमरूद काटते बखत ने हाथ रो ध्यान राखजो। इण तरीके हूँ हेंगा ने बोट दिया। बोटियोड़ा अमरूद इण मांयने घालां। काळो लूण, पीस्योड़ो जीरो, राती मिर्चो, नमक, धोळियो, काळी मिर्चो। इण मांयने थोड़ो मसालो कम लागे, तो पीस्योड़ी काळी मिर्च, पीस्योड़ी राती मिर्चा, ने पीस्योड़ो काळो लूण। याने हेंगा ने एकमेक कर देवां। बण गयो। इण तरीके मसालो नाखन आपां खावां तो इणो स्वाद भी और ज्यादा बढ़े। इने गूंदी रा पत्ता केवे, इने गूंदी रा पत्ता दोनों बणिया करे। इने गूंदी रे दोनों रे मांयने हमें इण तरीका हूँ मसाला हूँ बणाने आप भी जीम लो। लाइक, शेयर अन घंटी वाळो बटन जरूर दबाईजो। एक बार जरूर बणाईजो और बणाने बताईजो कमेंट्स में ने केड़ो लाग्यो। वीडियो पसंद आवे तो जय श्री राम कमेंट्स में लिख दीजो। आगे एक वीडियो में भळा मिलां। राम राम सा।